हेलो गाइज, स्वागत है आपका हमारे नए व्लॉग में। और अब बच्चे जाएंगे स्कूल में, मैं बना रही हूँ उनके लिए लंच। ये गाइस, निक्की होके आ गई है रेडी। आज निक्की का बर्थडे। ये पहले लग गए पिज्जा खाने पे, नक्श भी हो गया रेडी। हर्षित तो ऐसे ही लग गया। एक मम्मी लेके बैठी है। ये लगे हुए हैं देखो खाने पे, ध्यान है निक्की। आगे बोलेगी गाइस ये। ये पापा बैठे हैं, पापा। निक्की देखो, मैं बर्थडे आज मैं। निक्की फुल खुश हो रही है आज। ये निक्की बैठ गई है केक कट करने के लिए। सारे आ गए यहाँ पे। मौसी सूट चेंज करने गई है। ये रे दादा, निक्की का फेवरेट फ्लेवर है केक का, चॉकलेट। देख मेरे हाथ अपने हाथ में लाइए। इसे हैं। स्कूल में देख, मेरे तो साफ है, मेरे सबसे साफ। ओह, दादी अपने देखा है, साफ है किसे हैं। मेरे तो पट्टी पट्टी साफ है दादी। ये आ गया काका। आज तो काका चादर टांग रहा है। सही है। कैंडल ना लगावे। निकिता। ना, मोमबत्ती पे टपक गया है। मोमबत्ती का जब कितनी जल्दी ठा ले, टपक के। मम्मी ने कर दिया गाना स्टार्ट। Happy birthday to you, Nikita. Nikita, आज ही मेरे साथ कौन सा गाना गाओ थी मोनिका के बर्थडे पे? मोनिका के गाना भी गाओ थी। कौन सा गाओ तो थी? कौन गाओ थी? मेरा ना, मैं भी अब काका आ जाइए बे। खड़ा हो के? खड़ा हो। सबकी न्यारी न्यारी दिखावा ना, खड़ा पे बैठ जा, कमल पे। मौसी का हथियार तो इब्बे दिखे है। आज चोख ले आई हूँ, तई डंडा मारते कोन्या। निक्की के केक काट के आने इतना मुंडा साका था। दो ले। निक्की के बर्थडे पे डंडे। ना, क्यों देखे? दे दादी फेंकण तीनों पहले एक बार दिखा दे। आजा, खड़ा हो ले। तने मेरी कसम। चलो भाई, खड़ा हो। अब नक्श रूस गया भाई। खड़ा नहीं हो। ये भी बड़ा तुझे भाई। ये भाई, आकर वाले बेटा। खड़ा हो भला। क्यों रूस रहा है, नू बताइए। क्या रूस रहा तू? डंडा अंदर दे, डर लो। चल आगे नो। आजा, ना मारूंगा। आजा ना, काटेगा तेरी गल के, आजा। मैं मुंह पे मारूंगी नक्श। फिर रो कभी तो आगे ना होगा। ओले बेटा, ओले, चल। तेरी ना चेहरी बनती है। खड़े हो। हर्षित ने देख, तू सबसे पहला बैठा है ना, शीतू। ओ, बर्थडे सॉन्ग लगा रखा है हर्षित ने। केला रखा है। कदी नहीं डरता। इसका दो। आजा। अरे एक मेरी। कटवा के की बाजा। चॉकलेट लेगा। खुश आया, खुश आया भाई। ओ, ते कटवा ले आगे ना जा। आ जा ले। निक्की का गोडा में। चल, हैप्पी बर्थडे बोलेंगे। खड़े हो ले। नशा मत कर तू। बात तो सही है। चल, चल, चल दे, चल, काट। Happy birthday to ला ले रे। पापा, चले खुशबू। लाएगी? काट लेने, मैं ताली बजाऊंगी, कि कोई रे। ताली भी तो बजाऊंगी। Happy birthday to you. Nikita घणा एकदम सानू ठोकर सी लागे, निक्की बढ़िया है। निक्की है, सही। ले मां जाना नक्श। ये मैं काटी हुई है। डट जा। यो ले ले, चॉकलेट ले ले। लड्डू का कौन सी खाऊं? चॉकलेट। ले। अरे, लड्डू तो खवा दिया भला। आए, लड्डू दे। आप खा लिया लड्डू तो खवा के। लड्डू का तो आप खाऊंगी। अपने आप पे काटे। खवा दे। ले नक्श। जल्दी खा। ए, फोटो भी देखी। खाना बेटा तू। चेरी लेनी है इसमें, चेरी। बनी रुक जा। Thank you बेटा। निक्की के गोडे अड़े, निक्की के। लंबे इतने ले रही है गोडे। बेटा ना, जल्दी खा इसने। खा ले अब। 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह। दांत दिख जाएंगे। बस बोड़ा दिख गया ही वे। ले सीतू। खिड़की दिख जाएगी। ओ। निक्की के हाथ। खिड़की के अंदर क्या है? खिड़की के बाहर। खिड़की में। खिड़की में तो बगा दी निक्की ने। खिड़की में देखा। खिड़की में चेरी। दीदी वाह दीदी। नहीं, नहीं। दीदी वाह दीदी। देख लियो, नक्श धर रहा है। रुको भाई, दादी नु कह मन्ने दिखा साइड। कति सारी उम्र सब जाए ठाठ बाट में। यो के? बोल काका, आशीर्वाद दे तू भी। ले दादा। सब जगह। स्नोमैन। इग्लू। कौन सा है खुशबू यो? ये नक्श के पापा का कर देती हूँ मैं आज गद्दा चेंज। ये देखो इका के हाल हो गया, पाणी लिकड़ लिकड़ के यो फूट रहा था। कई दिन तक चादर वादर लगाई, वे भी कत्ती गिच होगी थी। अर इब देखो यो इस तै, यो गुदड़ा भी कत्ती आला हो गया, नया बदलूँ हूँ आज। हाथ भी भीज गया आज। और जाडा चढ़ जा फिर इनका। बदल दियो आज तो मैंने करड़ी छाती कर ली बदलण की। 3:45 हो गए हैं, इब घालूंगी मैं पाणी। देखो, इसा हो जाएगा यो गद्दा पाणी भर के। ये बीच में तो निशान हो गए, बैठे रहे हैं, बैठे रहे हैं। ऊपर मैं गुदड़ा बिछाया करूँ तो। और ये देखो, ये भी ना मैं खाली करूँगी, दिखाऊंगी क्यूकर खाली करूँगी और क्यूकर पाणी घालूंगी मैं। इसका साइज देखो, और बीच वाले का पाणी लिकड़ लिकड़ न्यू लीक हो जाए, न्यू लीक हो जाए यो। कति थोड़ा ये पाणी रह रहा है। ये देखो, इन पाणी भरया है, आड़े ते लिकड़या करे इनमें ते। एयर बेड भी आ है ये, और वाटर बेड भी हो है ये। हम तो ये वाटर लेकर आया करें, क्योंकि एयर आड़े काम ना देवे, लाइट नहीं रहे उसमें, 24 घंटे लाइट चाहिए एयर में। तो हम तो यो पाणी का ही गद्दा लेकर आऊँ शुरू दिन तक, जब तक इनके नीचे बिछाण लगे हैं। पहला आया खाली करके, जब सफाई करके और जब भरूंगी मैं पाणी। न्यू लिकड़ेगा ही इसमें पाणी, और न्यू आड़े का भरेगा, पाइप लगा के भरूंगी। यो खाली करना पड़ेगा, कई बाल्टी पाणी आई इसमें। न्यू मान लो आधी टंकी आ जाएगी सिंटेक्स की, जो होया करे 500 लीटर की, वो आधी टंकी आ जा पूरी। और ये देवर भाभी बैठे हैं, अपने टीवी देखण लाग रहे हैं। मैं कर दी इतना इसकी कार्रवाई, फिर बेड ने साफ करूँगी, क्योंकि पाणी का इतना बोझ हो जाऊँ तो साफ होता नहीं। आगे खींच कर जब सफाई करनी पड़ेगी, नीचे का तो कर दिया करूँगी। भरवाना ही तुमने, भरवा देगा? हैं? गइयो गद्दा भरवाना पाणी का। झूठ ना बोलती। भरना नहीं वो दूसरा ल्या रखा नया गद्दा, हैं? भरे नहीं तू अपने पापा का गद्दा पाणी का, हैं? भर देगा? मेरा बेटा कई बार नहीं ठाण की भी कोशिश करा, न्यू कहा, मैं ठा दूंगा अपने पापा ने। ये बड्डा होगा, मैं ठाया करूंगा। ठा देगा नक्श? बड्डा होगा, ठा देगा अपने पापा ने। बेटा, बच्चे नहीं होया करे, इनकी तो लाचारी है या, बालक काम करवाया करे माँ बाप का। ये तू खंडवा और गा, देख इसा पाणी हो जाई, मैं अंदर पाउडर सा हो है, उसकी वजह तो हो रहा है ये इसा पाणी। उनका तो बेटा जब लिकड़ेगा, अलग अलग जॉइंट हो इनके, देखिए। आराम ते, आराम ते, सारे के गिल्ला हो जाएगा। मौसी ने यहाँ कर दिया है साफ सफाई पूरी। बेड साफ करने लग रही है, नीचे से तो सारी कर दी। बेड के नीचे तो एक तसला डंगा काढ़या है। ये जब जवान खा खा का सब कुछ बेड के नीचे। दिवाली पे सफाई करी थी, ये भी। कितने दिन हुए? एक डेढ़ महीना होया होगा बस। और यो देख, यो फोल्ड कर कर के बस गद्दा फूट जा ना, लीक हो जा, जब करना पड़ा। फिर यूं तो होता नहीं, क्यों लोहे का हूँ तो इतना संगवाया जाता ना यो। ये भी इतना तो तीस संगवा का सुतरी तो डाला। पानी गद्दे में वजन हो है, वो रोज तारे जा ही पड़ता है। वो क्विंटल पे ज्यादा पानी ना हो। बहुत पानी आ जाए उसमें ते। अगर आपको हमारा व्लॉग पसंद आए तो लाइक, शेयर एंड सब्सक्राइब जरूर करना। मिलते हैं आपको अगले व्लॉग में, जब तक के लिए बाय, जय श्री राम।